जीवन भी जीवित रहेगा। मैं ही हूँ पुनरुत्थान और जीवन, पुनरुत्थान और जीवन। आयज के मिसा मतलब फादर जनवरी सेका के आत्मा शांति लगे बिशप हाउस के और परिवार के ओर से काइल राती फादर जनवरी उसके स्वर्गवास हो गलक। हमें परिवार और हमारे बिशप और हमारे डायसिस के ओर से हमें सांत्वना और दिलासा देते हुए चलो इस फादर जनवरी उस लगिन ई मिसा में विशेष विनती करा। दूसरा मतलब मन रोसालिया सोरेन के आत्मा शांति लगिन और परिवार के दिलासा लगिन ब्लासी सोरेन और परिवार के ओर से। लेओ कीर्ति लक्ष्मी किंदो के आत्मा शांति लगिन सेक्टर 16 के भाई बहन मन के ओर से। सिस्टर जुस्पी ने कहा के आत्मा शांति लगिन धर्म समाज के सिस्टर मन के ओर से। सिस्टर जोसेफिन ने कहा के आत्मा शांति लगिन परिवार के ओर से। तेरेसा डुंडुम के आत्मा शांति लगिन परिवार के ओर से। विलियम डुंडुम के आत्मा शांति लगिन परिवार के ओर से। रोमिला तिर्की के आत्मा शांति लगिन परिवार के ओर से। रोसालिया सोरेन के आत्मा शांति लगिन परिवार के ओर से। मंजित कुमार सोरेन के आत्मा शांति लगिन जुगल कुमार सोरेन और परिवार के ओर से। एलिसाबा किन्नो के आत्मा शांति लगिन हल्कनियोस किंडो और परिवार हमीरपुर के भाई बहन मन की ओर से। एमा सरोजिनी जोजो के बीमार से चंगाई लगिन और बेटा बेटी मन के अच्छा स्वास्थ्य लगिन अगस्टस लुगुन और परिवार के ओर से। कोविड से पीड़ित बीमारिया भाई बहन मन के चंगाई लगिन जोहानी जोजो और परिवार के ओर से। अल्बर्ट खलको बेस के पढ़ाई जीवन में आशीष और कृपा लगिन फ्लोरा लकड़ा और परिवार के ओर से। फ्लोरा लकड़ा के विशेष मतलब पूरा होए लगिन परिवार के ओर से। रोसानिका के बीमार से चंगाई पावे लगिन एलियास एका और परिवार के ओर से। रेजिना कुजूर और पीटर कुजूर के आत्मिक शांति लगिन जोसबंतो तिर्की के परिवार के ओर से। लिग्नोस किंडो और रजनी किंडो के आत्मिक शांति लगिन जोसबंतो तिर्की के परिवार के ओर से। हे दया सागर प्रभु, उन्हें आनंद शांति प्रदान कर, उन्हें आनंद प्रकाश से प्रकाशित कर। पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर आमीन। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। आइज कलिसिया आयो मरियम कलिसिया के आयो के परब मनायला। ई दिन आयो मरियम तीन कलिसिया एकत्रित होएला वही आयो के प्यार के अनुभव करे लगी जे आयो हमरे मन के लगी सोखन अपन प्यार के बताएला और हम मन संगे रहेला, हम लेकिन आज जी विनती करेला। ऐसी दिन में ई मिसा पूजा बलिदान में आयो मरियम के मध्यस्थता से हमार विनती प्रार्थना के अब परमेश्वर जी चढ़ाब। विशेषतः आई जय कराती ई दिन फादर जनवरी से का। जे हमार डायसिस के फादर हलाई, ओ राती हमार से विदा ले जावे। तो ये मिसा पूजा बलिदान में हो हमरे के याद करी और ओकर लगे विनती करें। ओके याद करते हुए परमेश्वर को हम धन्यवाद देवे, तो हमरे मन के एक पुरोहित हिसाब से दे रहा है और ओकर द्वारा परमेश्वर हमरे मन के डहार बता रहे स्वर्ग बटे। आत्मा के ईश्वर आए जी समय में ग्रहण करो और कोनो जे कोनो पाप में रही के क्षमा करो। आई जो याद करेल फादर विनीत बरला के, जे कैल के दफन क्रिया होला, वो हमार से चल गए। इस साल कर अभिषेक हो रहे, लेकिन प्रभु के लाए अपन पवित्र इच्छा के द्वारा। हमरे मन के यही करवाए के लेंगे कि हमरे मन सोखान तैयार रहा, सोखान जे कोनो परमेश्वर दे हैं, जे समय दी है, उस समय में हमरे मन प्रभु के लगे अपन जीवन के समर्पित करा। ऐसे दिन हमरे मन सोप जे इस दुनिया से चल जाए कोरोना महामारी के द्वारा, सोप के याद करें, उमन के लगे विनती करें, परमेश्वर उमन के आनंद शांति दबाएं। और ये मिसा पूजा बलिदान में पूरा डायसिस धर्म प्रांत के सो पुरोहित मन लगे विनती करा। ऐसे हमरे दुखित आई, हमरे मन के परमेश्वरी दुखित घड़ी में दिलास सांत्वना दबाएं और अपन दुखित परिवार के, विशेष करके फादर जनवरी के और विनित बारला के दुखित परिवार के दिलासा और सांत्वना दबाएं, ढाढ़स, शक्ति और विश्वास से भरवाएं, जेकर से हमें मन परमेश्वर से हमारे जीवन में सुख खान कर उपस्थिति और कर शक्ति और बल के पावे पर। ये मिसा पूजा बलिदान के चढ़ाई के आगे चलो, कुछ समय मौन रहा। अब परमेश्वर हमरे दया करा कि हमार पाप गुनाह के क्षमा करवाएं, विशेष करके जनवारियुस और विनित बरला के पाप की क्षमा करवाएं, आनंद, शांति और आनंद जीवन को मन के प्रदान करवाएं और हमरे मन के ये मिसा पूजा बलिदान में योग्य रीति से भाग लेने लगे हमरे मन के योग्य बनावाएं। हम सब मिलकर बोले, हे भाई और बहनों, मैं सर्वशक्तिमान परमेश्वर और आप लोगों के सामने स्वीकार करता हूँ कि मैंने मन, वचन, काम से और अपना कर्तव्य करने से बार बार पाप किया है। मैं अपना दोष स्वीकार करता हूँ। इसलिए मैं अपने कुमारी मरियम से, सब स्वर्गदूतों, सब संतों और आप लोगों से, हे भाई और बहनों, विनती करता हूँ कि आप मेरे लिए प्रभु परमेश्वर से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान परमेश्वर हम लोगों पर दया करे और हमारे पाप क्षमा कर हमको आनंद जीवन प्रदान करे। आमीन। हे प्रभु, दया कर। हे प्रभु, दया कर। हे ख्रीस्त, दया कर। हे ख्रीस्त, दया कर। हे प्रभु, दया कर। हे प्रभु, दया कर। हम प्रार्थना करें। हे दयामय ईश्वर, निर्बलों के बल, आज हम जिन पवित्र ईश माता का स्मरण करें, उनकी प्रार्थनाओं द्वारा अपने सब पापों से मुक्त हो जाएं। आज विशेष करके प्रार्थना करते हैं, पूरे कलीसिया को आपके हाथ में समर्पित करके प्रार्थना करते हैं, हमें कृपा प्रदान कर कि ईश्वर की कृपा से हम इस दुनिया में विश्वास बनते रहें और इस जीवन में आगे बढ़ते जाएं। हे प्रभु, तूने इस पृथ्वी पर अपने सेवक पुरोहित फादर जनवारिस को आध्यात्मिक कार्य भर सौंपा था। आप वे स्वर्गलोक में विराजमान होकर सदा सर्वदा आनंद मनाए। हमारी विनती सुन, हमारे प्रभु और तेरे पुत्र यीशु ख्रीस्त के द्वारा, जो ईश्वर होकर तेरे तथा पवित्र आत्मा के साथ युगानुयुग जीते और राज्य करते हैं। आमीन। पहला पाठ, उत्पत्ति ग्रंथ। जब आदम ने वृक्ष का फल खाया था, तो प्रभु ने उसे पुकार कर कहा, "तुम कहाँ हो?" उसने उत्तर दिया, "मैं बगीचे में तेरी आवाज़ सुनकर डर गया, क्योंकि मैं नंगा हूँ और मैं छिप गया।" प्रभु ने कहा, "किसने तुम्हें बताया कि तुम नंगे हो? क्या तुमने उस वृक्ष का फल खाया, जिसे खाना मैंने तुम्हें मना किया था?" मनुष्य ने उत्तर दिया, "मेरे साथ रहने के लिए जिस स्त्री को तूने दिया है, उसी ने मुझे फल दिया और मैंने खा लिया।" प्रभु ईश्वर ने स्त्री से कहा, "तुमने क्या किया?" और उसने उत्तर दिया, "सांप ने मुझे बहका दिया और मैंने खा लिया।" तब प्रभु ईश्वर ने सांप से कहा, "चूंकि तूने यह किया है, तू सब घरेलू तथा जंगली जानवरों में शापित होगा। तू पेट के बल चलेगा और जीवन भर मिट्टी खाएगा। मैं तेरे और स्त्री के बीच, तेरे वंश और उसके वंश के में शत्रुता उत्पन्न करूंगा। वह तेरा सिर कुचल देगा और तू उसकी एड़ी काटेगा।" मनुष्य ने अपनी पत्नी का नाम हव्वा रखा, क्योंकि वह सभी मानव प्राणियों की माता है। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। गीत संख्या 189, 189। मेरी आत्मा, तुम प्रभु को धन्य कहो, धन्य कहो। मेरी आत्मा, तुम प्रभु को धन्य कहो, धन्य कहो। उसके उपकार मत भूलो, ये कभी उपकार मत भूलो। मेरी आत्मा, तुम प्रभु को धन्य कहो, धन्य कहो। प्रभु तेरे सब पाप क्षमा करता है, तेरी कमजोरियां दूर करता है। मेरी आत्मा, तुम प्रभु को धन्य कहो, धन्य कहो। जय घोष, हालेलुया, हालेलुया। हे संत कुमारी मरियम, आप धन्य हैं, आप सब प्रशंसा के योग्य, क्योंकि न्याय का सूर्य मसीह हमारा ईश्वर आपसे उत्पन्न हुए हैं। हालेलुया। प्रभु आप लोगों के साथ हो और आपकी आत्मा के साथ भी। संत लुकास के अनुसार पवित्र सुसमाचार। प्रभु की जय। अध्याय 2, वचन 27 से 35। सिमियोन पवित्र आत्मा से प्रेरणा से मंदिर आया। माता पिता शिशु यीशु के लिए संहिता की रीतियां पूरी करने जब उसे भीतर लाए, तो सिमियोन ने यीशु को अपने गोद में ले लिया और ईश्वर की स्तुति करते हुए कहा, "हे प्रभु, अब तू अपने वचन के अनुसार अपना दास को शांति के साथ विदा कर, क्योंकि मेरी आंखें ने उन मुक्ति को देखा है, जिसे तूने सब राष्ट्रों के लिए प्रस्तुत किया है। यह गैर यहूदियों के प्रबोध के लिए ज्योति है और तेरी प्रजा इसराइल का गौरव।" बालक के संबंध में ये बातें सुनकर उसके माता पिता अचंभ में पड़ गए। सिमियोन ने उन्हें आशीर्वाद दिया और उसकी माता मरियम से यह कहा, "देखिए, इस बालक के कारण इसराइल में बहुतों का पतन और उत्थान होगा। यह एक चिन्ह है जिसका विरोध किया जाएगा, जिससे बहुत से हृदयों के विचार प्रकट हो जाए और एक तलवार उसके हृदय को are पार बेधेगी।" यह प्रभु का सुसमाचार है। Praise be God. ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, इसके पाठ मन में हमरे मन के परमेश्वर एक दिलाए ना कि परमेश्वर हमरे मन के नहीं छोड़े ना, गिरल मनवा मन के खोजाई भी करे ना, वो हमरे मन के पास से आवे ना, कुछ नहीं करे ना तो ही कहाँ ही। ऐसा परमेश्वर हमरे मन के यह प्रश्न के पूछे ना और हमरे मन के जवाब के खोजे ना और हमरे मन के पास से आवे ना। इसके दूसरा पाठ में हमने सुन ली सिमियन के भविष्यवाणी, जहाँ आयो मरियम के यीशु ख्रीस्त के दुख भोग के बारे कहा जल जाते और आयो मरियम के दुख भोग के बारे ये हमरे मान प्रत्यक्ष रूप से जाने पड़े क्रूस के वह दुख भोग के द्वारा, जहाँ आयो मरियम क्रूस के नीचे चढ़ाए और जहाँ यीशु ख्रीस्त के देखे के दुख भोगते हुए आयो मरियम खुद अपन हृदय में उके अनुभव करें लगे रिसेन की उनका छाती एक बच्चा के द्वारा are पर वेद उके पार हुई जाही। उसने ये दुख हमर लगी हमरे के खोजाई नहीं लगी और एक कलिसा लगी चढ़ाए लगी, जेके यीशु एक कलिसा के आयो मरियम के हाथ में सौंपे ना, ई तोर बेटा है के आई कहे के परम यादगारी मना थी जे आयो हमरे मन के संग्रहाय देवे ना, हमरे मन के देखभाल करे ना, हमरे मन के नी छोड़े ना और हमार संगे जीवन के यात्रा करे ना। ऐसे दिन में हमने फादर जनवरी उसके विशेष याद करें एल राती हमारे से विदा ले जाए। ये मिसा पूजा वाले दान के द्वारा हमने मान के विदा दे भी थे। परमेश्वर के जे समर्पित जीवन एक पुरोहित जीवन के द्वारा अपने के समर्पित के रहे, विश्वास के घोषणा करे रहे, वह मुक्ति के योजना के अपना लाए और दोसर मन के वह मुक्ति योजना के संदेश के दिलाए, पूर्व जीवन के वो परमेश्वर लगे चढ़ाए दे रहे और ये बलिदान के संपन्न कर लाए, जे बलिदान प्रभु यीशु ख्रीस्त चढ़ा लाए, वह पुरोहित के वो अपना लाए, जे पुरोहित प्रभु यीशु ख्रीस्त यह द्वारा प्रभु यीशु ख्रीस्त हमरे मन के दिलाए फादर जनवरी के द्वारा वह मुक्ति के रहस्य जेकर द्वारा ईश्वर हमरे मन के पुनर्मिलन के बलिदान चढ़ाएगा और हमरे मन के वह बलिदान के द्वारा ग्रहण करेगा। यह रहस्य में जब फादर जनवरी उस विश्वास कर लाए और इके जी लाए और इके घोषणा कर लाए। प्रभु कहना कि धर्मियों की आत्मा प्रभु के हाथ में सुरक्षित है। आज विश्वास करेला कि फादर जनवरी ईश्वर के हाथ में सुरक्षित है, उनके कहीं निराश नहीं हुआ पड़े, हमने मरे या जेल प्रभु लगी नहीं और प्रभु में आही उकर लगे हमरे मन जनवरी के आए और इस पे परमेश्वर के चढ़ाए देवा, जे परमेश्वर के रहाए और परमेश्वर लगे जिलाए और मरण पछे हो परमेश्वर के वो सोपने लगे, वो रहे लगे चल जाए। हमने मन कई पेंतेकोस के परम बना ली। पेंतेकोस के आगे हमरे मान प्रभु यीशु ख्रीस्त के दुख क्रूस मरण और पुनरुत्थान के हमरे मान ध्यान कर ली, उकर रहस्य के हमरे मनन चिंतन कर ली और उकर में हमरे विश्वास के पुख्ता बना ली। आई कई राती फादर जनवरी से पेंतेकोस के दिन में वह राती में हमरे विश्वास करेला। ई समय में जे प्रभु यीशु ख्रीष्ट के दुख भोग, क्रूस, मरण और पुनरुत्थान और ओकर ये पुनरुत्थित समय में जे दर्शन दिलाए चेला मन के, जे प्रभु फादर जनवरी इस समय के अपन जीवन में बितालाई, ध्यान करलाई, जरूर इका द्वारा परमेश्वर के जे कोनो पाप कर रमाए क्षमा देवाए और के अनंत शांति प्रदान करवाए। हमरे बाइबल में जे कोनो पढ़े, यह के अनंत जीवन के वचन और हमरे मन के बुलावा कि परमेश्वर हमरे मन के नीच छोड़ेला, हमरे मन के अनंत जीवन देवेला और प्रभु यीशु ख्रीष्ट इकर लगे नालाई, दुख होलाई और मृत्यु हो मर गलाए और पुनर्जीवित होके स्वर्ग गलाए। यह लगे कि हमरे मन एक दिन स्वर्ग जा और हमरे चेला मन के, विशेष कर पुरोहित मन के, इकर लगे विनती करे और सो मन के स्वर्ग बटे ले जग लगे। हमरे मन के पुरोहित के एक वरदान के दलाए और पुरोहित के द्वारा दोसर मन के पाप क्षमा और स्वर्ग जे लगे डहार और दोसर मन के चरवाहा बने लगे हमरे मन के बोला लाए और विशेष करके बोला है जनवरी के और आई उकर पसे के ले जाए। आयो मन के परब दिन में हमरे मन फादर जनवरी लगे विनती करे और फादर विनीत लगे, जे मन हमार बीच से चल जाए। परमेश्वर जे बुलाहट दे रहे हैं, जे पुरोहित जीवन दे रहे हैं, वो पुरोहित जीवन और बुलाहट के द्वारा वो मन के आनंद जीवन प्रदान करो। गीत संख्या 321, 321। मोर जीवन प्रभु तोके चढ़ातो, तोरे सेवा लगिन। मोर जीवन प्रभु तोके चढ़ातो, तोरे सेवा लगिन। ग्रहण करो आप जो तोरे सेवा लगिन। ग्रहण करो आप जो तोरे सेवा लगिन। इच्छा बुद्धि आजादी दो, राव रे देवा दान। जे भी आए प्रभु मोरे दीना, सोवे तो राव रे देवा दान। सोवे के आइज मोय चढ़ातो प्रभु तोरे सेवा लगिन। सोवे के आइज मोय चढ़ातो प्रभु तोरे सेवा लगिन। भाई और बहनों, प्रार्थना कीजिए कि सर्वशक्तिमान परमेश्वर मेरा और आप लोगों का यह बलिदान ग्रहण करे। प्रभु अपने नाम की स्तुति तथा महिमा के लिए और हमारे तथा अपने समस्त कलीसिया के लाभ के लिए आपके हाथों से यह बलिदान ग्रहण करे। हे सर्वशक्तिमान शाश्वत ईश्वर, तेरे सेवा पुरोहित फादर जनवरी का और विनीत भगवान इस पृथ्वी पर तुझे बलिदान चढ़ाते थे। हमें इस बलिदान के फलस्वरूप तेरे दिव्य दर्शन भी करें। या वरदे हमारे प्रभु ख्रीष्ट के द्वारा। आमीन। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। प्रभु में मन लगाए। हम प्रभु। परमेश्वर को धन्यवाद दें। हे पूज्य पिता, यह परम उचित है, हमारे कर्तव्य तथा कल्याण है कि हम सदा और सर्वत्र अपने प्रभु ख्रीस्त के द्वारा तुझे धन्यवाद दें। इन्होंने स्वयं मरना स्वीकार किया कि हम सबको मरना नहीं पड़े। इतना ही नहीं, तरस खाकर सबकी जगह अकेला मरना स्वीकार किया कि सबके साथ तेरे सम्मुख सदा सर्वदा जीते रहें। इसलिए हम असंख्य दूतों से मिलकर बड़े आनंद के साथ तेरा गुणगान करते हैं। पवित्र, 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 प्रभु स्वर्ग के परमेश्वर, स्वर्ग और पृथ्वी तेरे महिमा से परिपूर्ण है। स्वर्ग में प्रभु की जय। धन्य है वे जो प्रभु के नाम पर आते हैं। स्वर्ग में प्रभु की जय। हे परम पिता, तू वास्तव में पवित्र है, सारी पवित्रता का स्रोत है। हम तुझसे निवेदन करते हैं, तू ये उपहार अपने आत्मा के संस्पर्श से पवित्र कर दे। यह हमारे प्रभु यीशु ख्रीस्त का शरीर तथा रक्त बन जाए। जिस रात को यीशु स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए, उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इससे लो और खाओ, यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। इसी भांति भोजन के बाद उन्होंने कटोरा लिया, तुझे धन्यवाद दिया और उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इससे लो और पियो, यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और आनंद व्यवस्थान कर, जो तुम्हारे और बहुतों के पापों के क्षमा के लिए बहाया जाएगा। तुम मेरे स्थिति में क्या क्या करो। यह है हमारे विश्वास का रहस्य। ख्रीस्त मर गए, ख्रीस्त जी उठे, ख्रीस्त महिमा के साथ फिर आएंगे। हे परम पिता, यह आज्ञा मानकर हम अपने प्रभु की मृत्यु और पुनरुत्थान की स्थिति में तुझे जीवन की रोटी और मुक्ति का कटोरा चढ़ाते हैं। हम तुझे धन्यवाद देते हैं कि तूने हमें अपने सम्मुख अस्तित्व में और अपनी सेवा करने का सौभाग्य प्रदान किया है। हमारा नम्र निवेदन है कि हम सब जो ख्रीस्त का शरीर तथा रक्त ग्रहण करते हैं, पवित्र आत्मा के द्वारा एकता के सूत्र में बंधे रहें। प्रभु और हमारे संत पिता फ्रांसिस, हमारे धर्माध्यक्ष किशोर कुमार कुजूर, अन्य सभी धर्माध्यक्षों, सभी याजकों के साथ विश्व भर में फैली अपने कलीसिया की सुधि ले तथा इसे प्रेम में सिद्ध बना दे। हे प्रभु, आपने सेवक सेविकाएं, विशेष करके आज हम फादर जनवरियोस और फादर विनीत के लिए प्रार्थना करते हैं और सभी मृत विश्वासियों के लिए जो कोविड-19 से मर गए हैं और जिनके लिए आज मिसा मतलब रखा गया है, उनकी सुधि ले, जिसको तूने इस लोक से अपने वहाँ बुलाया है, उन्हें यह वर दे जैसे वे बपतिस्मा में तेरे पुत्र की मृत्यु के सहभागी हुए थे, वैसे उनके पुनरुत्थान का भी सौभाग्य प्राप्त करें। हे प्रभु, हमारे उन भाई बहनों की भी सुधि ले जो पुनरुत्थान की आशा में परलोक सुधार चुके हैं, उन्हें और सभी मृतकों को अपने पुण्य दर्शन का सौभाग्य प्रदान कर। हम सब पर दया दृष्टि डाल कि हम भी अनंत जीवन के सहभागी बने। और ईश्वर की माता धन्या कुमारी मरियम, प्रेरितगण और सब संतों के साथ, जो युग युग में तेरे विश्वास सेवक सभी का है बने रहे, तेरा स्तुतिगान कर सके, तेरे पुत्र यीशु ख्रिस्त के द्वारा। इन्हीं प्रभु ख्रिस्त के द्वारा, इन्हीं के साथ और इन्हीं में, हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर, पवित्र आत्मा के साथ तुझे समाद तथा महिमा युगान युग मिलती रहती है। आमीन। परमेश्वर की राइज हमार बीच में आओ और स्थापना हो तो करेंगे। चलो, हमरे माना हमार मुक्तिदाता प्रभु यीशु क्रिस्त से सिखा है प्रार्थना के आदर और भक्ति के साथ हमरे मान कहा और ईश्वर की विनती करा। हे पिता हमारे, जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जावे, तेरा राज्य आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे पृथ्वी पर भी होवे। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में न डाल, परन्तु बचा। हे प्रभु, हम तुझसे प्रार्थना करते हैं, सभी बुराइयों से हमें बचा और इस जीवन में हमें कृपा पूर्वक शांति प्रदान कर। हम तेरी दया से सदा पाप से दूर और हर विपत्ति से सुरक्षित रहें और उस दिन का प्रतीक्षा करते रहें जब हमारे मुक्तिदाता प्रभु यीशु ख्रिस्त फिर प्रकट होकर हमारी मंगलमय आशा पूरी करेंगे। क्योंकि तेरा राज्य, तेरा सामर्थ्य और तेरी महिमा अनंत तक बनी रहती है। हे प्रभु यीशु ख्रिस्त ने अपने प्रेरितों से कहा है, मैं तुम्हारे लिए शांति छोड़ जाता हूँ, अपने शांति तुम्हें प्रदान करता हूँ। तो हमारे पापों पर नहीं, अपनी कलीसिया के विश्वास पर दृष्टि डाल और उसे शांति तथा एकता प्रदान कर। तो युगानुयुग जीता और राज्य करता है। आमीन। प्रभु की शांति सदा आप लोगों के साथ रहे। और आपकी आत्मा के साथ। चलिए, परस्पर प्रेम भाव रखें। इसके साथ। ईश्वर की मेमने, जो संसार के पाप का लेता है, हम पर दया कर। ईश्वर की मेमने, जो संसार के पाप का लेता है, हम पर दया कर। ईश्वर की मेमने, जो संसार के पाप का लेता है, हमें शांति प्रदान कर। देखिए, ये हैं प्रभु यीशु ख्रिस्त, ईश्वर का मेमना, जो संसार के पाप लेते हैं। धन्य है वे जो प्रभु के इस भोज में बुलाए जाते हैं। हे प्रभु, मैं वैसे नहीं जिससे तेरे हमारी आत्मा हो जाएगी। ख्रिस्त का शरीर और रक्त मुझे आनंद जीवन के लिए रक्षा करता रहे। आमीन। पवित्र संस्कार के भेद समय आत्मिक प्रेम प्रसाद। प्रणाम यीशु, मैं तुझसे भेंट करने आया हूँ। मैं सारे हृदय से विश्वास करता हूँ कि तू वेदी के पवित्र संस्कार में उपस्थित है। मैं तुझे सबसे अधिक प्यार करता हूँ। मैं अपनी आत्मा में तुझे ग्रहण करना चाहता था, पर हे यीशु, मैं अभी परम प्रसाद ग्रहण नहीं कर सकता हूँ। हे यीशु, आत्मिक रीति से मेरे हृदय में आ, यह मेरी अभिलाषा है। हे यीशु, मैं तेरी आराधना करता हूँ, मुझे तुझसे अलग होने ना दे। आमीन। गीत क्रमांक 902 की संख्या 273। यदि हम ख्रीस्त में मर चुके हैं, यदि हम ख्रीस्त में मर चुके हैं, तो उनके संग जिएंगे, जिएंगे हम जिएंगे, तो उनके संग जिएंगे, जिएंगे हम जिएंगे, क्योंकि यीशु प्रभु जी उठे हैं, क्योंकि यीशु प्रभु जी उठे हैं, इसलिए हम भी जी उठेंगे, जी उठेंगे हम जी उठेंगे, इसलिए हम भी जी उठेंगे, जी उठेंगे हम जी उठेंगे। इसमें प्यारे भाई और बहन मन, रौरे मन के धन्यवाद देवन। रौरे मन हमर संगे आई दिन में फादर जनवारियुस लगिन और फादर विनीत लगिन विनती कर ली और रौरे मन हमर संगे ई मिसा पूजा बलिदान में भाग लेली। जेखन बीमार रहा है और रौरे मन हो हमर संगे जुड़ल रहे और रौरे मन फादर लगिन विनती करत रहे। जरूर परमेश्वर ई विनती मन के ग्रहण कर लाए और वही लेकिन फादर जनवरी उसके अपन ठाव में स्वर्गराज में जगह दे रहा मैं हमरे विश्वास करेला। इन दिनों में बहुत मान हमरे मन के मदद कर लाए। ब्रदर जेखन बीमार लाए नुआला हॉस्पिटल दिलाए, वहाँ उनके एडमिट करके चेकअप ले गए लाए ऑपरेशन भवन, वहाँ के पॉजिटिव डिटेक्टिव कर गला, ओकर पछे ऑक्सीजन में चढ़ल गला, शांति मेमोरियल में रेफर कर गला और वहाँ के डॉक्टर मन सब दिन बहुत प्रयत्न करना 11 मई भेंट करे कल वहाँ 11 आई रात वहाँ 11 तो डॉक्टर मन कहा रहे कि वो मन जितना है परी बहुत डॉक्टर मान ओके सब कोनो बचाए के लगे प्रयत्न कर लाए, देखभाल कर लाए, वहाँ के नाश मना है। हम आलमा है, प्रतिमा भी है, पूनम जो जो है और ढेर हमार कैथोलिक नाश मना है। मन सब दिन हमरे मन के खबर देवत रहा है, पर्सनली जात रहा है और वो मन के देख और यानी उसके सब खान के हो नहीं छोड़ना है। ओका लगे मैं हमार धन प्राप्त की ओर से सब डॉक्टर्स नर्स और हमार नर्स के मन है और जितना है संग्रह करना है मन और जनवरी उसके ओका बीमार रहा है तो सब के हमार डायसिस के ओर से धन्यवाद होवन। विशेष करके घर परिवार को धन्यवाद होवन। घर परिवार हों और जनवरी उसके विनती प्रार्थना सोच विचार सहायता ढाढ़स बल शक्ति सब खन देते रहा है जिंदगी भर। ओके विशेष करके पुरोहित के हिसाब से ओके डायसिस लगे समर्पित के रहाएं और ओके मदद कर लाएं, भिन्न भिन्न रूप से प्यार दिलाएं, सहायता कर लाएं। घर परिवार के सब सदस्य मन के हों मैं धन्यवाद देवन और उमन लगे ना एक विशेष विनती कर रहा हूँ कि परमेश्वर आज दिन में जे मिशनरी भावना से फादर जनवरी के समर्पित के रहे और मिशनरी भावना और त्याग के द्वारा परमेश्वर घर परिवार के घर के सब सदस्य मन के संतवाना शक्ति बल ढाढ़स और विश्वास में पुख्ता बनाओ और मन के वहाँ आशीष देते रहो। हमरे मन आइज दफन क्रिया में भाग ले जाती। दफन 10:30 बजे लली हुई और मन हमार संगे आइज दिन में जुड़ल रहा, विनती करते रहा, जिस दिन की हमें सुंदर कली सके हमरे मन नमूना दे परब आई फादर जनवरी के हमरे मान यही करे। फादर जनवरी और के हमरे मान मिसिंग कराब और हमारा बड़ भाई जी लगन रही सोखान मेल प्रेम हंसी खुशी में रहत रही और सोखान हमरे मन के संगे रही, कोनो काम उदाम में सहायता कर ली, विनती प्रार्थना डायसिस लगेन और अपन जीवन के दे रही। डायसिस के सो फादर मान, सिस्टर मान, सो आयो आबा भाई बहनों से रौरे के विशेष धन्यवाद देवे। रौरे के पुरोहित काम लगे, त्याग, तपस्या, बलिदानी जीवन लगे। ये रौरे सब कोनो के समर्पित करली, सब कोनो के साली, सब कोनो के परमेश्वरी चढ़ाली, हमारे लगे विनती करली, बलिदान चढ़ाली और हमरे मन के देखभाल करली। चरवाहे के रूप में, परिस फादर और फादर लुई के रूप में रौरे के धन्यवाद देवे। रौरे हमार लगे विनती करा कि डायसिस के हमरे बेस लगे देखभाल करे पर फादर मन लगे विनती करा कि फादर मन हमरे कर्मठ रहा, हमार जीवन में सुख खान ईश्वर लगिन काम करे लगिन हम उत्साही हो परा ओकर लगिन सुख रौरे के डायसिसन फादर मन लगिन, जे मन जेकर गोड़ा में आई, एखन स्वर्ग में आई, हमारे आध्यात्मिक रूप से जुड़ा रही, हमार लगिन विनती करा और जे कलीसिया के सेवा लगे और समर्पित हुई रही, हमार डायसिस लगे, डायसिस के सो परिवार मन के लगे, आयो आबा भाई बहन सब का लगे विनती करा ई डायसिस जेकर लगिन काम कर ली, ई डायसिस में सुख खान ईश्वर के कृपा, आशीष, बरकत सुख खान भरपूर मात्रा से मिलते रहो और ईश्वर ई डायसिस के सुख खान देखभाल करते रहो। तो ई शब्द के द्वारा रौरे के हमरे मन अपन प्यार की जुलमाई और हमरे मन रौरे के धन्यवाद देवे और रौरे लगे हमरे मन सुख खान विनती करते रहा, रौरे हम लगे नौ विनती करते रहा। सर्वशक्तिमान ईश्वर ने मेरे लिए महान कार्य किए हैं, पवित्र है उसका नाम। हम प्रार्थना करें। हे प्रभु, तेरी कृपा से हम आनंद मुक्ति के सहभागी हुए हैं। तेरे पुत्र की माता के स्मरण दिवस पर हम तुझसे निवेदन करते हैं कि हम तेरे असंख्य वरदानों के कारण आनंद मनाएं और मुक्ति का फल अधिकाधिक प्राप्त कर सके। हे दयावान पिता, यह मुक्ति प्राप्त भोज ग्रहण कर हम तेरी दया की याचना करते हैं। तूने इस पृथ्वी पर अपने सेवक पुरोहित फादर जन्मानिमुस और फादर विनीत मल्ला को अपने रहस्यों का शिक्षक और संस्कारों का अनुष्ठाता नियुक्त किया था। अब वे स्वर्ग में सत्य का साक्षात दर्शन लाभ करें। सब दुखित परिवारों को आप कृपा प्रदान कर इस दुखद घड़ी से में आपकी सांत्वना पा सके और विश्वास में दृढ़ बनते रहे। ऐसी कृपा कर हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। आमीन। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। आशीर्वाद आप लोगों को प्रदान करे परमेश्वर सर्वशक्तिमान, पिता और पुत्र और पावन आत्मा। आमीन। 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 आप लोग विदा ले, प्रभु की शांति साथ रहे। धन्यवाद परमेश्वर को। गीत क्रमांक 813, मरियम ममतामयी रखना ध्यान। पवित्र आत्मा की बड़ाई होवे। जैसे आदि में थी, अब है और सदा सर्वदा थी। हे संत कुमारी मरिया, हमारे लिए प्रार्थना कर। हे संत जोसेफ, हमारे लिए प्रार्थना कर। हमारे लिए विश्व की आत्माएं परमेश्वर की दया शांति में निवास करें। यीशु का हृदय।